बतिया भाई के बनाव सरकार। कहा तर सहे भैया मानिला बतिया भाई के बनाव सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। सचिन भाई कहा तारे देशवा बचावा अखिलेश भैया के सरकार बनावा। सचिन भाई कहा तारे देशवा बचावा अखिलेश भैया के सरकार बनावा। बोलो के कहता रही है बतिया खुल जाई स्वर्ग के द्वार। हर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। Recording and mixing by Raj Recording Studio, Norenia, Kusiraya. Mobile number 9838411268. आई जई है अखिलेश भैया सच्चा सरकार हो जाई सुविधा सब बेरोजगार हो। आई जई है अखिलेश भैया सच्चा सरकार हो जाई सुविधा सब बेरोजगार हो। सारा परेशानी हो जाई हरवा कहेले रवि पाल। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। सुनील आर्यन विपिन कहे मानेला मोर बात हो। साइकिल पे मोहा लगा के है जोड़ल जाई हाथ हो। सुनील आर्यन विपिन कहे मानेला मोर बात हो। साइकिल पे मोहा लगा के जोड़ल जाई हाथ हो। फिर से कहा तर साहेब भैया गौआ न जाई बेकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। कहा तर नीरजा जो मानिला बतिया भाई के बनाव सरकार। कहा तर नीरजा जो मानिला बतिया भाई के बनाव सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है
अखिलेश भैया के सरकार। घर घर में जाके लई है इहे प्रचार, अखिलेश भैया के सरकार।